जहान
जहान आमने बल्लत वारो जहान हर जहान के इब्तदा भी याद इंतहा भी आ आलमे अरवाह वठी करे आलमे माशर वाले जहान तई नजर कने आ समूर की हिजरता समूरन जो लडनवा समूरन जो उपद्वा समूरा जहान हर इंसान किरा करे अगे जहान में दो वो जहान माशर जो जहान आ जै जहान के इब्तदा थी शुरुआत थी इंतहा न हुंदी खत्म थियण वारो नाही अब्दुल अबाद जहान माशर वारो आहे वो जंहिंजे करे रब ही दुनिया जो जहान ठाहियो आहे मुहम्मद मुस्तफा जॾहिं दुनिया में आयो आहे रब क़ुरान में बि फरमायो आहे फरमाए वमा अरसलनाक इल्ला रहमतन लिल आलमीन رب دو فرما حبیب تو کے فان جہان جے لا رحمت بنائے کرے موکلیو محمد مصطفی دی عمر گھنی ہوئی 68 سال سمورن کو پوچھا ہاں پکا 68 سال مجھے محبوب جی عمر यमुना खां वठी करे आख़िरी ॾींहं ताईं आख़िरी लम ताईं पैगंबर जी बचपन भी अजीब हुई जवानी भी अजीब हुई शबाब जवानी भी अजीब हुई पैगंबर जी 40 साल उम्र मुबारक थी कुरान करीम जो नज़ूल थियो आ इमाम अल अंबिया मुहम्मद मुस्तफा ने मक्के वारन के कुरान बुधायो आ कुरान जो नज़ूल मक्के में आ खुदा जो कसम आ कुरान करीम में खोली दे गौर फिक्र करने आ त उहे सूरत जेके मक्के में मुस्तफा जे मथां नाज़िल थियूं उन्हनि सूरतुनि जो नालो मक्की आहे मुहम्मद मुस्तफा जॾहिं मको शरीफ़ मदीने आया हिजरत करे आया 10 साल मदनी ज़िंदगी आ 40 सालनि खां वठी करे क़ुरान जो नज़ूल कीअं भला 13 साल मके में वरी 10 साल मदीने में यानी 30 सालनि जे अंदरि क़ुरान जेको रब लोहे महफ़ूज़ खां नाज़िल कयो हो दुनिया वारे आसमान ते जिब्राइल बार बार अचे पियो जिब्राइल दुनिया में वरी वरी अचे पियो हिकु बार थोरी قران جي سورتون گڏ آو سان مصطفی جيڪڏهن مڪي ۾ هن ته قران مڪي آهي جبرائيل جي حاضري آو نوري مخلوق جو سردار جي سائن هجرت ڪن ٿا جبرائيل پهتو آهي سائن غار ۾ قران 27 سفر تي مصطفی مکو چھڑیو 27 دی رات معراج والی رات بھی ہوئی 27 رجب جی پر 27 سفر دے سنن مکے ہاں مدینے دے رخ کیو ہے ہجرت کیا دی ہن لگی یا 3 دی 3 رات نو غار میں پہلی رب لوور بھی 3 چوتھی 5 6 7 8 رب لوور دے جو محبوب مصطفی یو ہیڈو 550 کلومیٹر مکے خان مدینے سے کرے کوتا 8 رب الاول دے سجن مدینے آیا میں ان سفر میں بھی عجیب منظر رہا عجیب کیفیت عجیب عجیب قسم جا معجزہ ظاہر تھن پیا یو پیغمبر جو معجزہ نہ ہے یو مصطفی سونے علی کے سمارے امانت نہیں دکھتا काफ़िरनि घाट वरिता रस्ता रोकिया 12 माण्हू हुया जेके मेन रस्ते खे रुकावट कयूं बंदि कयूं बीठा हुआ परे बि हुया मता हेॾां निकिरी वञी मेन रस्तो हो साईं जन हीअं अबू बकर सिद्दीक़ खे वठी निकिता राति जो टाइम आहे ॾिसंदो ॿिया माण्हू बीठा आहिनि अलाह जो हुकुम अची वियो आहे महबूब छो परेशान आहे पुठ भरे ईअं जो सॼे अलाह जे हुकुम सां सारा अंधा थी विया अखियूं मटी न रहिया मुस्तफ़ा उतां गुज़र करे ईअं बीठा मिलिया सॼा रस्तो बंदि कई बीठा 12 माण्हू मुस्तफ़ा उन्हनि मां इशारो ॾेई विचों निकिरी विया पता तूं सहारो करे केरु साहिबा
चना साहिबा गुलाब मन साजन विचो जे लिखता तो उनकी खबर न पई पई या खबर पई छो त साजन ही जो मुठ भरे इकड़ी जो सटी ना अल्लाह जे कुदर सा सारा अंधा थी पिया अखियो मक्ती दा रहया मुस्तफा विचा जो निकता ना ए भरवारो अखियो मक्ती दो रहयो ओ सोचे पयो त यार हन जो कुड़ो लगो हन जो ठेको आयो ओ चे में हन जो ठेको आयो उआ खबर नहीं तो मुस्तफा तो निकता रहया तने रब साईं कुरान करीम में फरमायो व मार मई त इल मई त वला किन यो भी मुझे आका जो मौज दो जो अबू बकर जे खुड़िए ते नवा मलक दी वई सजे जिस्म जी जहर खत्म दी वई आ कुरान में रब ने मंदर के बयान कयवा खान यस्मई दिल हुमा फिल गार इर यकूल साहिबी ला तजम इन लागबाना देवी अकुल दंग रही वया चवन पया यार जे माहू अंदर वया कामिड़ जी कामी न रहया केरी वेठल नानंदे हुजया रब जी कुदरता मुहम्मद जो मौजज़ो आ कामिड़े कानी हैया ये काफर चढ़ी आया मक्के जा मुशरिक मथे पेरो कणी फोता पर ॾिसन पया त घार जे मथे तानी लॻल आ वापस उतां ई हलिया वया आओ रब जी कुदरता मोहम्मद जो मौजज़ो अबू बकर सिद्दीक जे खुड़िए के दुआ भुल गई आ ज़हर ख़तम थी वई आ वरी टे ॾींहं रातनि खां बाद में मोहम्मद मुस्तफ़ा अबू बकर सिद्दीक खे वठी करे निकितो आ ओ सुरा का इनाम हासिल करण जे लाइ पीछो कयो आ हेॾे अबू जहल वारनि हज़ार ऊठनि जो मुक़ररु कयो अबू जहल वारनि इनाम रखियो आया बिस्तरे ते आया ॾिठो त सुनो हली पियो आहे सभु चओ मोटी आहे पोइ त आया न अबू बकर जे दरवाज़े ते घर दरवाज़ो खड़कायो न्याणी निकिरी आई न्याणी खे अबू जहल पुछा कई आहे न्याणी चवे थी ख़बर आहे पर ॾिसींदमि कोन चङो हयाईंसि मौसम न्याणी हुई मुंहं मां खून निकिरी पियो ॿिए कंहिं अबू जहल खे चयो निभाॻा मौसम न्याणी आहे हाणे निकिता आहिनि वञूं था कॾहिं लॻूं था ॾिसूं था इशो कयूं था ओ जबल ते आया उतां वरी अलाह जा अखर ई ख़तमु करे छॾिया जो मोटी पिया मोटी आया असांजी टे ॾींहं टे रातियूं ग़ार में ओ सोणा नौजवान में जबल ते चढ़े बि टे साईं करे टे कलाक लॻी वई करामत जो करामत नबी जो मौजज़ो कुदरत अलाह कुदरत अलाह जी छो त करामत ऐं मौजज़ो छा आहे अल्लाह जी कुदरत आहे छो त करामत ऐं मौजज़े जो तालुक़ु निज़ामे कुदरत सां या निज़ामे फितर सां नाहे भाउ अबू बकर सिद्दीक़ साईं खे कुलंदे कयो त मामूली ॻाल्हि थोरी आहे कुदरत अलाह जी आहे मौजज़ो मुहम्मद जो आहे करामत अबू बकर जी आहे चओ न सुभान अल्लाह पर मां पंहिंजी ॻाल्हि ते अचां امام الانبیاء محمد مصطفی رب الاول جے مہینے میں سجن ہجرت فرمائی
हिकड़ी हिजरत ई आया त हिक शहर मां बे शहर वंजे हिक मुल्क मां बे मुल्क वंजे पर मुझे महबूब जी इन महीने में हिजरत उहा भी थी या हिक जहान मां बे जहान वंजण वाओ हिक जहान मां बे जहान में वंजण मुस्तफा आसिया रोजे अतहर गया परेशान ॿुधो हूंदी त सोने उमर जे हथ में तरार आवाज़ ॾींदो थो वधे छा चवंदो थो वधे जेको पाक नबी जे लाइ चओ थो त मुस्तफ़ा ते मौत अची वियो आहे मां हुनजो सिर कलम कंदो हज़रत उमर जो आवाज़ आहे अलाह अकबर माण्हुनि में गजंदो थियो हुते पियो करार हथ में आहे के साहबी किथे के किथे रोअनि पिया ईअं पियो अचे थो हिकिड़े साहबी खे ख़बर पई आहे त बाग में बीठो आहे मदीने जे बाग में ख़बर पई आहे त आका दुनिया छॾी आहे महबूब निसाल फरमाए विया रिलत फरमाए विया साईं जन ते मौत आहे मौत अची वियो आहे उन उते जो उते दुआ बि घुरी आहे अखियुनि खे ज़ोर ॾेई ॿई तरफ़ आहे मुंहिंजा रब साईं महबूब जी ज़ियारत कंदासीं इहे अखियूं कहिड़े कम जूं जे साईं जन हाणे दुनिया छॾी आहे इहो मंदरु हो अलाह क़ुर्बान वञा अबू बकर सिद्दीक जे अज़मत मथां हुजरे पाक जे अंदरि आया او آباد شہر جا مسلمان ہوئیو حجرو اما عائشہ طیبہ طاہرہ مومنہ جی ماں ابو بکر جی جانی پر محمد جی پیاری رانی اما عائشہ جو گھر ہوئیو محمد مصطفی پان دسو ہو ماں بین بیتی و منبری روضت من ریاض الجنہ نبی جی سردار دس رہی ویا چئی ویا سمجھائے ویا آپ ادھائے ویا ان گھر पंहिंजो कम त सुनी जो इज़राइल जो पंहिंजो कमु आहे इज़राइल कंहिं खां कोन पुछा कंदो अलाह तुंहिंजो साल कढां न पर मोहम्मद मुस्तफ़ा जो शान आहे जिब्राइल अंदरि आयो इज़राइल ॿाहिरि जिब्राइल अर्ज़ु कयो अलाह जा रसूल रब मोकिलियो आहे अॼु मौत जा माण्हू अची विया आहिनि इजाज़त वठणु आया इजाज़त वठणु आया साईं जे अव्हां जी इजाज़त हुजे इज़राइल अंदरि अचे छो त कुल नफ़्सिन ज़ाइक़त मौत हर नफ़्स खे मौत जो मज़ो चुकणो आहे कुल मन अलैहा फ़ान वयबका वजो रब्बिका ज़ुल जलाल वल इकराम मौत खां रब जी ज़ात पाक आहे पर हर जहान मौत हा फना थी फकाला जी बात थी असांजो ईमान आहे सॼी काइनात मुहम्मद जे करे अलाह ठाही आहे 63 साल उमिरि थी आहे जिब्राइल इजाज़त घुरंदो पियो आहे
इन माल में जिब्राइल के साईं ने फरमाया हो जिब्राइल जो तो मुझे मालूम है फरमा मौत कुल्ला मौत एक कुल्ला इन खाम में क्रास करे ये देंगे तो नेक होंगे तो मुझे अल्लाह आसमान में ला दूंगा जिब्राइल फरमाया सोना साईं रब इजाजत दिनी आज चाहो तो तमाते मौत कोई ते कयो वनी तमा जी वडा दी है नाम न जेके तमा तलबियो घोरो चाओ पर साईं इब्राहिम जो आयो आ इजाजत वठणाया मुझे इजाजत मिले साईं ने इजाजत दिनी आज इब्राहिम आयो आ मोहम्मद मुस्तफा पा रब्बिल अज़ल जो नी हुआ मंदन जो कई मां अम्मा आयशा जी हंदया अम्मा आयशा जी जो मुबारक मोहम्मद मुस्तफा जो सिर मुबारक मुस्तफा जो साल परवाल थी वयो रब्बे का बाजो कदम आजिए जो सहाबा में खबर पया कयामत सुबह जो मंदरा अबू बकर सिद्दीक अंदर आयो आ छो त न्याणी जो घर होयो अबू बकर की न्याणी हुई ये जो पाक नबी इमाम लंबिया मोहम्मद मुस्तफा ने चेहरे पर चादर पे रही कोई ते हटाए करे पेशान ते चुनी दे करे अबू बकर सिद्दीक किरमा गोड़ा हारी ने बाहर निकली आया एडे उमर जा ये आवाज होया जे को पाक नबी जे लागे चंदो जो सिर कलम कयो ही दो यो उमर जो आवाज होयो उमर साईं जो फरमाए असा जो साईं वनी रब सा मिलण होयो आ मोटी दो जे मूसा ने सलातु सलाम आ रब सा चाली जे मिलण वयो हो किताब वठण वयो हो वापस आयो असा जो साईं भी रब सा मिलण वयो आ मोटी दो या उमर जी गाल हुई सेदना सिद्दीक अकबर रजी अल्लाह तआला अन्हु मदीने में बाहर मस्जिद नबवी में खान डिग्री करे मसाई जाए ते तो सवाल को सहाबी होया मदीने में वडो कहराम आ सवाल का कुफा भी परेशानी में मुसलकन में हां रोन पया के कादियन एका ते हम अबू बकर सिद्दीक मसाई जाए ते भी करे अजीब गड़ो वायो के वो खुद बोरनो आ उना वायद खुद में जे अंदर ही कुरान करीम जो आयतों पढ़ियाई जवे तो कमा ہاں فرمایو वो जान सारो वफादारो रब कुरान में शाह जिक्र क्यों आ सिदना सिद्दीक अकबर फरमायो जे रब दी इबादत कंदा हो रब हयु बिया त कयूम बी जे को मौत खा पा जे मोहम्मद मुस्तफा दी इबादत कंदा हो उन जे मथा मौत जी वेवा जे को अल्लाह जो बानो वडे शान मान वारो मर्द बनवारो जंजे करे जहान रब ठायो ए उम्र ते जो मौत आ कयामत ए सुगरा जो मंदर आ रब कब जो कसमा कहराम अजीब कैफियत थी वइया मामलो डाडो दुखियो थी पयो कफनान कफनान जो मामलो अची वयो जे माल जो मामलो अची वयो
سوال تھینا تھوڑا سوال تھینا نبی صلی اللہ علیہ وسلم جو جنازو کہ پڑھایو سوال تھینا کہ توہن جو سوال ہی تو ہاں توہن جو دین میں سوال ہی تو پر گمان کرے نہ سکنا ابا اسا جو نبی نبیوں جو بھی امام توجہ کیو کم دی گل تو جان نبیوں جو بھی امام محمد کا مٹھے تو کوئی آہے نہ محمد جو جنازو پڑھائے تجھے مجھے جنازے پڑھائے دی کیفیت کیا محمد دے جنازے دی کیفیت دیا مصطفی جو جنازو نہ ہے جہاں جو ٹولو آتے ہوئے حجری انور دے اندر روزے اتھا دے اندر اچن پیا دیدار کن کا درود پڑھن پیا پیغمبر جو کتنا انداز میں چھوا جہاں جہاں جو ٹولو قدرن قدرن ٹولو صحابی اچن پیا پیغمبر دی زیارت کن پیا درود پڑھن پیا یہ تھیدا وجن پیا یہ پیغمبر کی جنازے صحابی سب زیارت بھی کن پیا درود پڑھندا نکرندا من پیا نکرندا من پیا نکرندا من پیا ہانے نصیر وچیو اب تما اسا جے کہ ٹونی جو کراچی میں رہوں ہے بھی ہو جائے پر گوٹھ گوٹھ ہاں سن وطن وطن نہ جڑا ہے گوٹھ گوٹھ بابو جے کراچی میں ہو جائے بندی ہو جائے کو جے بابو مری وجے کراچی دس نہیں دے چوں تے یار اپا جے وطن کھڑی ہے اللہ تا قد بھی نہیں ہے حیثیت بھی نہیں ہے پیسے بھی ہے اور ایک نہیں ہے یہ نا اور تو اجا کے کراچی میں ہے آو آو سب اسے تو بنایا کون بڑی جان ہے وطن وطن پیغمبر کے معاملو ہے تو کیوں تھی پیو صحابہ دے لا ہنے کیے کجے اب اپ پیغمبر کاٹھے جایا مکے مکے میں اب اپ وطن دی محبت پیغمبر کی ہوئی تے درویں کیا کنا گوڑا گھر کیا کعبے کی وٹی چمڑی کرے چون کا کعبہ تو سان محبت اے مکہ تم جو شہر ہوا تمہیں پیدا کیا تمہیں کھیلی ہوا مکے کے گھٹن کے سنگے دسن پیا پر دلے ہجرت کر پیا سنگے روان پیا کن ماں روح دبان پیا کعبے کے چمڑ پیا کعبہ تو کہ شنی دے روح کون تو دے پر اللہ جو حکم مکے ہے آو بطن جی محبت ہم دیا پیغمبر کے ہوئی تلے اکھن ماں نہیں رہن اکھن ماں روح دبان پیا روئی کرے کعبے کا موکرائے لکھتا اللہ مسیر صاحب جی لائے ڈاڈو دکھیو تھی ویو مشاورت کان بیٹھی ویٹھیا ایکڑن مشورو ڈنو یار پاک نبی کے کھڑی ہلوں کاڈے ابانی ملک جاتے مصطفی جایا جاتے مصطفی پیدا تھا سنن کے اوتے دسنے مصطفی کاتے جایا اما آمنا جی گھر میں عبداللہ جی گھر میں اج جو گھر مکے میں آئے ہائے ہائے اینو جبلے کو بیسا آو سر اینو پاک نبی جو گھر اینو ابو جان جا لیٹھی ہوں پیشاب کھانا پیشاب کھانا اینو صفا کرو اینو کابو اینو شو تو بلایا آو سر ہائے یہ نظر کدا نا پیغمبر جو اینا گھر ہے اینا ابو جان گھر اینو جبلے کو بیس آو آو جبلے کو بیس کو جبلا جتے پیغمبر اشارو چنڈ کے کہو چنڈ جو اد تھی کرے جبلے کو بیس تھی کریو وہ جبلا نہ ہے تے مارو کھیلا اور چاہے تے مارے تے اور روشن دار کھائے جے تو باقی کے دوست بتا کیو چاہے نشان بھی جے تو یہ جبل ہوا جے تے پیغمبر اشارو مانگر جو کہو ہو چنڈ ٹکرا تھی کرے کریو جبلے کو بیس دے دامن میں تے محبوب جو گھر کتب خانو بھی ہر باو ہر کتب خانو لائبریریا واہ واہ صاحبن چے تو سبحان چا کدے اکڑ راج نی مشہور پیغمبر پاک کے ابانی ملک کھڑی ہے ہاں ابانی ملک یا جس نے پیدا تھا اکڑ راج نی یارنا مصطفی جو نادو بھی مصطفی کی کروائی پیاری کی بی بی خدیجہ تل کبرا بھی جنت المعلا بھی آمد و قبرستان ہاں سائیں رائے پہ ہلے ہاں سائیں سیدنا صدیق اکبر فرمائے یا رائے بشرو پنجی جائے دیا پر گال کو دیتا پیغمبر یہ گال کہی ماں پہن پہنی و ممبری روز تم میر ریاض الجمع نبیان کے سردار اشارو نہیں کرے فرمائیو ہو ان گھر رکھے اللہ جنت بنائیو مصطفیٰ جو صاحب پروار ان گھر میں جوا تینکرے پاک نبی جے جنازے جے کونوں نے کھڑی اللہ ہوں یا پہ
پیغمبر دے شان وڈا نہیں جو ایک راستہ دا 500 کلومیٹر رکھنی ہے نا مسجد وا سے انہاں دا پتہ نہ جا دا کونا رے دا کونا اب کار کو نہیں اٹھا بسیو کونا اٹھا پر 50 سال کوئی تے تا وے پر بھر قبرستان ہو تو کلر دی کو مائل بھر پرے ہن بھی کھنی ہے نا ہاں جے کو مائل پرے قبرستان آسانیا ڈاٹسن اب ابے جو ڈاٹسن ہاں یہ نہ سے ہاں سہولت ان وقت میں ساری گدھ جی کھچر جی گھوڑن جی اوٹھن جی مکڑا تو چا ہاں وہ ثابت کر دکھارے مکھے تمام کے دور میں ولی صاحب جہاد ہویا سادہ 500 کلومیٹر چلے رہا مفاضلو مکوے مدینہ سادہ 500 کلومیٹر ہائے بل مصطفی جی نے نکتا ہجرت کرے مکے شری مدینہ آیا گھنا بھی لگی گیا 11 بھی لگی گیا اٹھن دی سوالی ابو بکر صدیق جا اٹھ گیا گھر میں ٹرینی سن مکے ہویا ابو بکر صدیق نے کوئی چھپوے تے موٹا ہو گیا وری گھرایا ہے غلام آیو ہجرت والے موقع تے ابو بکر صدیق دے سجے خاندان دی قربانی ہے ابو بکر دی تبدی قربانی ہے جو پیغمبر پاک فرمایو ہو امت دا تھوڑا آہے چکو ابو بکر دے تھوڑا اللہ اللہ سبحان اللہ تے سنے عمر فرمایو ابو بکر کی ابو بکر سجے زندگی دی نیکی دی نیکی ہکڑے رات والی نیکی دے نیکی جو تبادلو کن پیا چھو اما عائشہ سوال کیو اما عائشہ طیبہ طاہرہ ہو میرا مومن دی ماں ابو بکر دی نیانی مصطفیٰ دی پیاری رانی آپ دی تاریخی آسمان دے بہاری دی پیا آسمان ستارہ میں مسجم نا چندڑی نا ڈھو جمیا اما عائشہ دے دماغ میں کو صاحب آیو محمد مصطفیٰ فرمایو عائشہ شاہ سوچے رہی ہیں اللہ دا رسول آسمان میں جیسا ستارہ بھلا ایک یوں تجھے صحابہ ماں کے یوں نے کیوں میں نے فرما عائشہ ایک یوں نے کیوں عمر فاروق کے یوں نے کیوں چاہیو آیا چاہیو آیا چاہیو بے شاہ چاہیو اما عائشہ کی غمگین تھی ہوئی سجل محسوس کرے گا عائشہ چھو اللہ جا رسول مجھے بابو ابو بکر سینجر فرما عائشہ جو کو سوال کوئی سوال جو جواب ملی تو یہ سوال تک کیوں مجھے بابے دلائے تو سوال کریا تو وہ تمہیں جواب کو ملی ہے سینجر شاہ فرمائے نبی ان کے سردار فرما عائشہ ابو کی شد او تجھے بابے ابو بکر صدیق دیکھا والی ہمری نے کی ایک بازے والی سارے زندگی جو نیکن بے بازے خبر پہ سونے عمر تھا یہ تے ابو بکر صدیق جو پاس وڈی چے تبادل تھا کہ نیکن جو سجے زندگی میں نیکی نیا غار والی نیکی دی ہاں سبحان اللہ او سنا ابو بکر ہر ایک جو کئی چار تے مقام کہ کی کافی فضیلت ہے کہ کافی فضیلت ہے پر اللہ دے رسول نے چاہیے وا صحابی کن نجو صحابی سب ستارہ ہدایت جا جو سبحان اللہ سبحان اللہ صحابی جنت جی تو ما خدا نے جو رسول اللہ نے لکھو جن رسول کے لکھو وی ان جی یا رن جی ویا جنت پہنچی ویا وہ صحابی ہویا کیڑا کوئی کیڑا صحابی سب جنت بے شک صحابی سب جنت چھو تو پیغمبر کے جن لکھو پر جن نہیں لکھو 24 صدی جا ایماندار ایمان آنن تھا محمد جی فرمان کے سجان تھا قرآن کے جان تھا رب کعبہ جو قسما یہ بھی محمد جی بشارت ہیں خوشخبری ہیں مبارکہ خالی نہ ہیں سید فرمایو ماں انہاں پوئیں امت کے مبارک جان جے کہ ان لٹھو ایمان آنیندا مجھے فرمان کے سجانیندا سید فرما بشیر تو شجی مونیا ایک قرآن بھی سنتا اب آئے تو جو دھیان بشیم سینجر فرمائے بشیم ایک اللہ جو کلا جو محمد جو فرما جو محمد جو فرما اللہ پہ کم رب الاول جو مہینو پیغمبر جی ولادت آمد جو مہینو بیا پیغمبر جی ہجرت جو مہینو بیا پیغمبر جی وصال رحلت جو مہینو بیا
रब कमर के महीने में हिजरत साजन एक मुल्क शरीफ बे मुल्क आया यानी मको शरीफ मदीने आया वही हुई रबी अव्वल में जो महीनो आ 12 तारीख मुस्तफा दुनिया शरीया थोड़ो ख्याल कि एक पासे ना बड़ी खुशी आ बड़ी नेमत आ बे पासे ना बड़ो सायो आ बड़ो गम आ मोहम्मद जो दुनिया छुड़ना खुदा जो कसम आ कुरान में यो हुक्म आयो आ नेमत ते शुक्र जे तकलीफ तकलीफ सदमो गम तो सब्र नेमत मिले तो शुक्र कजे नेमत मिले तो सब्र शुक्र कजे नेमते उदमा रसूलुल्लाह बुढे में वडी नेमता सुभान अल्लाह तरेन वसाई कुरान करीम में फरमायो लक़द मन्नल्लाहु अलल मुमिनीन इल्ताफ फीहिम रसूलन मिन अनफुसिहिम यतलू अलैहिम आयाति ويزكيهم ويعلمهم الكتاب والحكمة وإن كانوا من قبل لفي ضلال مبين رب دو فرمائے مومنن دے ما احسان کیوا مومنن دے ما تھورو کیوا تھورا ہی تھورا مومتا مالک جا نایا मुबारक न्याणी की नेमत दिनी दुआ तो क्या तरफ सही न्याणी।